अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अनवर अली सोलंकी ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंध इशूज़ न्यूज़ टीवी। सिंध इशूज़ न्यूज़ टीवी बुलेटिन में अवां खे भली कार ख़बर शामिल कंदासीं। ज़िला मटियारीअ जे ब्यूरो चीफ सागर सोलंकीअ जी मटियारीअ लॻ शुगर मिल लिंक रोड ते ॻोठ हुसैन बमरा साम्हूं ट्रक जो चिंची रिक्शा खे ज़ोरदार टक्कर, 2 शागिर्द फोत, केतिराई ॿारड़ा ज़ख़्मी, तालका अस्पताल मुंतकिल। ख़बर मूजिब मटियारीअ लॻ शुगर मिल रोड ते हुसैन बमरा ॻोठ साम्हूं ट्रक जो चिंची रिक्शा खे ज़ोरदार टक्कर, जंहिंजे नतीजे में स्कूली शागिर्द ताहिर माची ऐं नंढड़ी सुफ़िया माची मौके ते फोत थी विया, जॾहिं त चिंची रिक्शा में सवार ॿिया स्कूली शागिर्द पिणु ज़ख़्मी थी पिया आहिनि, जिन खे तालका अस्पताल मटियारी में फर्स्ट एड लाइ उमाणियो वियो आहे। वधीक इलाज लाइ सिविल अस्पताल हैदराबाद रवानो करे छॾियो आहे, जॾहिं त ज़ख़्मियुनि में गफ़ूर मोहसिन, सदफ़ अली हाजरा, शुमाइला सलीम, हुसैन, शुएब ऐं ॿिया शामिल आहिनि, जेके ॻोठ सोराब माछे जा रहवासी ॿुधाया पिया वञनि। चिंची रिक्शा में सवार शागिर्द स्कूल खां वापसि घर ॾांहुं ईंदे चिंचीअ खे ट्रक जो टक्कर लॻण सबबि हादसे जो शिकार थिया। होॾां फोती 2 शागिर्दनि जा लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कया विया, जिते घर पहुचण ते कोहराम मची वियो। ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं अपडेट्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध इशूज़ न्यूज़ टीवी।